ఓం నమో వెంకటేశాయ అందరికీ నమస్కారం ఈ రోజు వీడియో మృత సంజీవనీ మంత్రము ఓం నమ శివాయ దీర్ఘకాలిక రోగాలను విష వ్యాధులను అకాల మృత్యువును తొలగించి సంపూర్ణ ఆరోగ్యాన్ని ఇచ్చే మృత సంజీవనీ మంత్రము ఓం హౌ ఓం సహ ఓం భూ ॐ भुवः ॐ स्वः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योन्मुक्षीयमामृतात् ॐ स्वः ॐ भुवः ॐ भूः ॐ सः ॐ जूं ॐ हौ ॐ स्वाहा ॐ हौं ॐ जूं ॐ सः ॐ भूः ॐ भुवः ॐ स्वः ॐ त्रयम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योन्मुक्षीयमामृतात् ॐ स्वः ॐ भुवः ॐ भूः ॐ सः ॐ जूं ॐ हौं ॐ स्वाहा ओम हौं ॐ जूं ॐ सः ॐ भूः ॐ भुवः ॐ स्वः ॐ त्रयम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योन्मुम ममुता भुव भू सह जूं जू ओं हौ स्वाहा ओम, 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 ओम नमः शिवाय ప్లీజ్ సబ్స్క్రైబ్ ప్లీజ్ లైక్ షేర్ కామెంట్ మరిన్ని శ్లోకాలతో నెక్స్ట్ వీడియోలో కలుద్దాం ధన్యవాదములు